जोहार छत्तीसगढ़ संगवारी मन ला। मैं फिर से एक गोठ लेके आप मन के आगू म आए हूँ। मैं एक झन लइका से पूछे हूँ कि तोर महतारी भाषा का हे? तो वो लइका कहिथे कि मोर महतारी भाषा हे हिंदी। मोला पता रहिसे कि लइका छत्तीसगढ़िया हे, छत्तीसगढ़ के हे, लेकिन वो कहिथे कि मोर महतारी भाषा हे हिंदी। तो ओकर से पूछेंव, कैसे महतारी भाषा हिंदी हे? ये 9वीं 10वीं के लइका हे, स्कूल में पढ़थे। तो लइका कहिथे कि हमन ला हमर गुरुजी ह बताए हे, शिक्षक ह बताए हे और स्कूल में पढ़ाथे कर। हालांकि वो लइका ला महतारी भाषा के उतना अर्थ नहीं पता कि अब महतारी भाषा के वाकई में का कहिथे। तो ये बताए के कारण ये हे मोर कि हमर यहाँ लइका मन ला सही शिक्षा नहीं दिए जाथे, शिक्षक साथ सही जानकारी नहीं देथे। जेन मन ओमन ला जानकारी दिही और बताही, तेने मन ह ओमन ला गलत जानकारी देथे। एखर से अगर अइसने जानकारी गलत जाही, त लइका मन सीखही कइसे? अपन महतारी भाषा के बारे म, अपन संस्कृति के बारे म कइसे जानही? त हमर यहाँ तो पढ़ाई हिंदी में होथे, हम हिंदी में पढ़त हन, अभी छत्तीसगढ़ी पढ़ाई शुरू हुए हे, लेकिन हमला ये तो पता होना चाहिए, हमर घर के लइका ला ये तो पता होना चाहिए कि हमर जो महतारी भाषा है, तेन छत्तीसगढ़ी। भले कि हम स्कूल में जाके हिंदी पढ़त हन, इंग्लिश पढ़त हन, अभी तो इंग्लिश मीडियम स्कूल खुल गए, बहुत सारा लइका मन वहाँ इंग्लिश पढ़त हे, लेकिन घर में आके तो छत्तीसगढ़ी गोठियाथे। तो ये चीज़ ला, ये संस्कृति ला हमन ला लइका मन ला बताना है, समझाना है कि उखर महतारी भाषा ह छत्तीसगढ़ी है, हिंदी और इंग्लिश नो है। हिंदी हमर बोलचाल के